अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप। भगवान शास्तायात सादर वन्दना। उपस्थित जुया बिज्याःपिं सकल झी श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं झी धर्म उपदेश कनेत्यनागु मज्झिम पन्नासकय् 7 नम्बरय् दुगु कुक्कुरवटिक सूत्र। सूत्रया नां छु? कुक्कुरवटिक सूत्र। कुक्कुरवटिक धाःगु, कुक्कुर, कुक्कुर धाःगु छु ले? खिचा। खिचाया व्रत च्वनीम्हय्सिगु धर्म उपदेश खः। व्रत च्वनीपिनिगु बारे थौं बाखं हे। छगू समय झी भगवान शास्ता कोलीय जनपदय् हलिद्दवसन धइगु गुगु कोलीयपिनिगु निगमय् भगवान बुद्ध विराजमान जुयाच्वंगु जुल। गन? कोलीय जनपदय् हलिद्दवसन धइगु निगमय् भगवान बुद्ध विराजमान जुयाच्वंगु जुल। अले व अवस्थाय् व कोलीय जनपदय् निम्ह पासापिं दु का। छम्ह पूर्ण धइम्ह, अले छम्ह सु ले धकाः धायेबलय् सेरिय। निम्ह पासापिं। पूर्ण धकाः धइम्ह कोलीय जनपदय् च्वंम्ह, अय्जुयाः वइत कोलीय पूर्ण धाइ का। सेनिय धाःम्हपति अचेलक का। अचेलक धइपिं लं फी मखुपिं, नांगा बाबाजीपिं थें। न्हापा न्हापा यानाः व्रत च्वनीपिं यक्व दु। अले थ्व निम्ह पासापिं दु। व पासापिं निम्ह कोलीय पूर्ण धकाः धइम्ह गोव्रत च्वनीम्ह का। थ्व ला गोव्रत च्वनीम्ह। अनं लिपा अचेलक सेनिय धाःम्ह कुक्कुर व्रत च्वनीम्ह का। थ्व ला गोव्रत धइगु सा म्ये थें थःगु जीवन यापन याइपिं। कुक्कुर व्रत धाल ला खिचा थें जीविका हनीपिं। आः सा म्ये द्वत गथे गथे इमि म्वायु खः, इमि गथे गथे नयु खः, गथे गथे च्वनियु खः, याना हे च्वनाः, व्रत च्वनाः, इमि शील पालन यानाः, ध्यान च्वनाः, देवलोकय् वने दइ धइगु इमि विश्वास तयाः व गोव्रत च्वनीपिं। थ्व ला कुक्कुर व्रत च्वनीम्ह गथे खिचा च्वनीगु खः, व खिचा थें म्वाइ का, खिचा थें नइ का, खिचा थें च्वनी का। गुबलें नं देमाय् तयाब्यू नइ मखु का, बँय् तयाब्यू जक नइ का। खिचा व्रत च्वनीम्ह, कुक्कुर व्रत च्वनीम्ह। अले इमि अय्नं शील पालन यातले मृत्यु लिपा स्वर्गय् वनाः देवता जुयाः जन्म काइ धइगु विश्वास का, मान्यता का। यक्वसिया व्रत च्वनीगु नं विभिन्न वयावया उद्देश्य तयाः कारण दय्काः च्वनी नि ला। अय्जुयाः थ्व व्रत च्वनीगु धइगु भगवान बुद्धया पालंनिसें दु का, मरु मखु। हजारौं हजार वर्षंनिसें पुलां व्रत च्वनीगु धइगु पति। अले थुपिं निम्हय्सिया पासापिं खः, छम्ह खिचा थें म्वाइम्ह, छम्ह साद्वः थें म्वाइपिं। अले निम्हय्‌सिनं तसकं हे थाकुक शील पाले यानाच्वंगु जुल। खिचा थें म्वाये धइगु अःपु ला? माः ला। खिचाया तरिका हे नल, त्वन, व्यवहार हे। छन्हु हे दिनय् इपिं निम्हय्‌सिं बिचाः यात कि झीपिं निम्हय्‌सिं उलिमछि थाकुक थ्व व्रत च्वनाच्वना। छ खिचा थें व्रत च्वनीम्ह, कुकुर व्रत च्वनीम्ह, जि गो व्रत च्वनी, झीपिं निम्ह सिनावनीबलय् गन वनी जुइ? झी निम्हय्‌सिगु व्रत सुइगु च्वय्‌लाः जुइ? छकः थुकिया विषयलय् न्यंकना स्वयेमाल धकाः छन्हुया दिनय् निम्ह पासापिं मिलय् जुयाः गन चे भगवान शास्ता अन कोलीय जनपदय् हलिद्दवसन धइगु थासय् च्वना बिनाच्वंबलय् पासापिं निम्ह वयाः भगवान बुद्धयात नापलाः वल। नापलानाः निम्हय्‌सिं भगवान बुद्धयात यायेमाःगु सम्मान यानाः निम्ह छखे फ्यतुल। फ्यतुनाः गुम्ह कोलीय जनपदय् च्वनीम्ह पूर्ण, पुन्न, अय्‌धइगु छु गोव्रत पालन याइम्ह। वं धाइ, भगवान शास्ता जिमि पासा अचेलक सेनीय वसपोल तसकं थाकुक कुकुर व्रत च्वना बिनाच्वंगु दु। वर्षौं वर्ष दये धुंकल। यक्व मेहनत यानाः, यक्व दुःख कष्ट हनाः, शरीरत तसकं पीडा बियाः जिमि पासा कुकुर व्रत पाले यानाच्वंगु दु, शील पाले यानाच्वंगु दु। यदि वसपोल थुयागु हे परिस्थिति कथं वसपोल मृत्यु जुयावन धाःसा वसपोलया गति गय् जुइ? गन वनाः जन्म काःवनी जुइ धकाः पूर्णं न्यनीगु का, थः पासाया बारे। थ्व ला पासा छु व्रत च्वनीगु धइगु? कुकुर व्रत। पूर्ण छु व्रत च्वनीम्ह? गोव्रत। निम्ह पासापिं। आः पूर्णं न्यंगु ला भगवान बुद्धयाके, जिमि पासा खिचाया व्रत च्वनीम्ह, कुकुर व्रत च्वनीम्ह, यदि व खिचाया व्रतय् च्वनाः, कुकुर व्रतय् च्वनाः थ्व हे अवस्थाय् व सिनावन धाःसा मृत्यु लिपा गन वनाः जन्म काःवनी धकाः न्यन। भगवान बुद्धं पूर्णयात धाइ, पूर्ण, आम प्रश्न जिके न्यने मते। थुकिया विषयलय् झी खँ मल्हाये। अय्‌जुयाः आम छखे ति धकाः धाइ। भगवान बुद्धं धयाबिज्याइ। पूर्ण मानय् मजूसे दोस्रो पटक यानाः धाइ, भगवान शास्ता अथे मखु। जिमि पासा तसकं मेहनत यानाः शील पाले यानाच्वंम्ह, व्रत पाले यानाच्वंम्ह, उलिमछि मेहनत यानाः शरीरत पीडा बियाः, दुःख बियाः, कष्ट बियाः, थुलिमछि थाकुक वसपोलया शील पाले यानाच्वंगु दु, वसपोल मृत्यु जुयावनी धुंकाः गन जन्म काइ धकाः दोस्रो पटक याइ। भगवान बुद्धं दोस्रो पटक यानाः धाइ, पूर्ण, आम प्रश्न जिके हाकनं हाकनं न्यं वये मते। मेगु मेगु विषयलय् खँ ल्हाये। पूर्ण मानय् मजू, तेस्रो पटक यानाः न्यनी। तेस्रो पटक यानाः न्यनाः अनंलिपा भगवान बुद्धं, का पूर्ण, छन्त जिं उलिमछि धया, थ्व विषयलय् जिके न्यं वये मते। थुकिया विषयलय् झी खँ मल्हाये धया, थ्व मानय् मजू, का अय्‌सा बांलाक न्यँ धकाः भगवान बुद्धं गगः कि पुन्नयात सम्बोधन यानाः, पुन्न, गुम्ह व्यक्ति ला गुगु लगातार रूपं, बांलाक न्यँ, गुम्ह व्यक्ति लगातार रूपं खिचाया व्रतयात अभ्यास याइ, लगातार नं पूर्ण रूपं खिचाया शीलयात अभ्यास याइ, लगातार पूर्ण रूपं खिचाया स्वभावयात अभ्यास याइ, अनंलि उम्ह लगातार पूर्ण रूपं खिचाया व्रत यानाः, अभ्यास यानाः, उया उया स्वभाव दय्काः यदि व व्यक्ति थुगु जूनिं थ्व शरीरयात त्वःताः यदि मृत्यु जुयावन धकाः धाःसा व निगू जूनिं अवश्य नं जन्म काःवनी। के व नरकलोकय् जन्म काःवनी, के पशुलोकय् जन्म काः। थ्व ला छाय्धाःसा मिथ्या दृष्टि। मिथ्या दृष्टिपिं निगू लोकय् जक जन्म काःवनी, सीकादी। हे, मिथ्या दृष्टि लाःपिं उप नरकलोकय् जन्म काःवनी, अथे नं मखुसा नरकलोकं भतिचा बचय् जुल धाःसा इपिं तिर्यक लोकय् पशु जुयाः जन्म काःवनी। अले भगवान बुद्धं पुन्नं न्यंगु प्रश्नयात अय्नं जवाफ ब्यूबलय् खिचा व्रत वा कुकुर व्रत च्वनाच्वंम्ह सेनीय ख्वयाहल बा। थ्व ला व न्याःबलय् ख्वयाहल। मिखां ग्वबि स्व स्व वय्काः नुगः मछिंक ख्वयाहल, भगवान शास्ता, जि थुलिमछि मेहनत यानाः थ्व शील पालन यानाच्वना, थ्व व्रत पालन यानाच्वना, मला, थुकथं जि धर्म यानाच्वना, कर्म यानाच्वना, शरीरत थुलिमछि दुःख कष्ट बियाः, पीडा बियाः जि थथे पुण्य यानाच्वना। जि सिनावने धुंकाः यदि नरक लोकय् वा तिर्यक लोकय् पशु जुयाः जन्म काःसा बर्बादी जुल धकाः अन च्वनाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। सु? सु? सेनीय कुकुर व्रत च्वंम्ह। थ्व ला अनं लिपा सेनीय नं, कुकुर व्रत च्वंम्ह सेनीय नं न्यनी, भगवान शास्ता, यदि गोव्रत च्वंम्ह जिमि पासा, व नं न्यनी, गोव्रत च्वंम्ह जिमि पासा, वसपोल नं यक्व दये धुंकल थ्व शील पालन यानाच्वंगु। यदि वसपोल नं थ्व हे हालतं मृत्यु जुयावन धाःसा गन जन्म काःवनी धकाः भगवान बुद्धं वइत नं छकः, निकः, स्वकः तक रोके यानाः रोके जुइ मखु। जिमि पासाया बारे नं धयाबिल, जिगु बारे ला धाये धुंकल। आ, जिमि पासा नं गन वनाः जन्म काःवनी धकाः धाःबलय् भगवान बुद्धं का अय्सा उकिया बारे नं न्यँ धकाः भगवान बुद्धं सेनीत धाइ, सेनीय, गुम्ह छं जिके न्यने मते धाय्क न्यन। आ, न्यंगुयात स्वकः स्वकः तक जिं न्यने म्वाः धकाः नं धया। यदि छिमि पासाया बारे नं न्यनेगु खःसा, गुम्हसिनं लगातार पूर्ण रूपं गोव्रतयात अभ्यास याइ, गोशीलयात रक्षा याइ, वथें तुं गोचित्तयात अभ्यास याइ, अनं लिपा लगातार रूपं गो स्वभावयात थःगु अभ्यास याइ। गो धइगु छु थन? सा, सा, गो धइगु सा। सा थें च्वनी, साया अभ्यास याइ, सा थें चित्त उत्पन्न याइ, उइगु हे स्वभावं यदि अभ्यास यानाः यदि व सिनावन धकाः धाःसा व नं देवलोकय् जन्म काःवनी मखु। व अभ्यास याःगु अनुसारं, व स्वभाव कथं म्वानाः जीविका यानागु अनुसारं व मरणं लिपा के नरक लोकय् जन्म काइ, के तिर्यक लोकय् पशु जुयाः जन्म काइ। थ्व न्यने साय्‌त पूर्ण नं ख्वयाहल बा। न्हाचः न्ह्याइपुसे च्वनाच्वं, पासा अन नरकय् वनी, मला तिर्यक लोकय् जन्म काःवनी धाःबलय् अथे जुल। आ, थः नं व हे थासय् जन्म काःवनी धाःबलय् निम्हं ख्वया जात्रा। थ्व ला धायेबलय् उलिमछि जिन्दगीभरि व्रत च्वंगु फुक्कं छखे लाः वन। शरीरत उलिमछि पीडा बिया, दुःख बिया, कष्ट बिया, नये मनसे, त्वँये मत्वंसे, उलिमछि पीडा बिया गुगु व्रत च्वंपति ला फुक्कं छखे लाः वन। आ, निम्हं गन वनी? के नरक लोकय्, के तिर्यक लोकय् पशु जुयाः जन्म काः। अय्‌नं निम्हं ख्वया जात्रा याःबलय् भगवान बुद्धं कना बिज्याइ, पूर्ण का, आः जिं छिमित उपदेश कने, बांलाक न्यँ। आ, छम्ह गोव्रत च्वंम्ह, छम्ह कुकुर व्रत च्वंम्ह, छिमिगु गति गय् जुइ धकाः सिल मखु ला? न्यने मते धाय्‌क जिके न्यन, आ, न्यनाः दुःख जुल मखु ला? ख्वये माल मखु ला? का धर्म न्यँ थुइके। पूर्ण थ्व संसारय् च्वंपिं मनूतय्सं प्यंगू प्रकारं कर्म याइ। बांलाक ध्यान ध्यान हे, आः बाखं उपदेश त। न्हाचः यो ला घटना छगू जुल का, आः उपदेश। थ्व संसारय् च्वंपिं मनूतय्सं प्यछि प्रकारं कर्म याइ। छगू कर्म छु ले? हाकूगु कर्म दु, हाकूगु कर्म विपाक दु। कर्म नं छु? हाकूगु। विपाक नं हाकूगु। यदि छु हाकूगु विपाक दुगु हाकूगु कर्म। नां का थ्व हिं। अनं लिपा पुनः मेगु छगू नं कर्म दु, तुयु विपाक दुगु तुयुगु कर्म। निगू वन ला। अनं लिपा स्वछिउ प्रकार हाकूगु नं तुयुगु नं विपाक दुगु हाकूगु तुयुगु कर्म। 4 नम्बरयु पति छु ले धकाः धायेबलय् हाकू नं मजूगु, तुयु नं मजूगु, विपाक दुगु, हाकूगु नं मजूगु, तुयु नं मजूगु कर्म। बुझे जु? 4 नम्बर भतिचा थाकु ला, स्वंगू ला भतिचा अःपु का। का जम्मा प्यंगू कर्म दु छु ला। हाकूगु विपाक दुगु हाकूगु कर्म। तुयु विपाक दुगु तुयुगु कर्म। हाकूगु तुयुगु विपाक दुगु हाकूगु तुयुगु कर्म। अनं लिपा हाकूगु नं मजूगु, तुयु नं मजूगु, विपाक दुगु, हाकूगु नं मजूगु, तुयु नं मजूगु कर्म। छु धाःगु, छु धाःगु थें जू ला? 4 नम्बर जक अय् जू का। स्वंगू ला मजू नि ला? का 4 नम्बरयु जिं लिपा व्याख्या याना बी का। हिं। का पुनः आः थ्व प्यंगू कर्म मध्ये न्हापांयु कर्म छु ले धायेबलय् हाकूगु विपाक दुगु हाकूगु कर्म। थ्व संसारय् गुलिं गुलिं मनूत ला, गुलिं गुलिं मनूतय्सं हाकूगु कर्म याइ। हाकूगु कर्म यानाः हाकूगु विपाकय् भोग याइ। अले अन वनाः हाकूगु कर्मयु विपाकयात स्पर्श याइ। अय् धाःगु छु धाःसा, थ्व ठ्याक्कै गुकेत ल्वः धाःसा, अंगुत्तर निकायय् तमोतम सूत्र छगू दु का। तमोतम सूत्र धकाः धाःगु दु का। उके छु ले धायेबलय् अन्धकारं अन्धकारय् वनीपिं व्यक्तिपिं धाःगु का। तमोतम परायण, खिउँ थासय् च्वनाः खिउँ थासय् वनीपिं धाःगु का थ्व। हाकूगु विपाक दु, हाकूगु कर्म धाःगु। इपिं गुयापिं जुइ ले धायेबलय् पूर्व जन्मय् यक्व पुण्य याना वःगु दु, संसारय् यक्व पारमिता पुरे याना वल। मनुष्य लोकय् मनू धायेत भाग्य दु, मनू जन्म जूवल, मनू जुयाः जन्म। तर मनू जुयाः जन्म काः वःसां नं इपिं अन्धकारय् च्वनाच्वंपिं समान। थ्व ला गुलि गुलि मनूत अन्धकारय् च्वनाच्वंसा मनू जुयाः जक जन्म काः वन। तर मनू जुयाः जन्म काःसां नं दुगि मगि याचक जुयाः जन्म काइ। छेँ दइ मखु, धन सम्पत्ति दइ मखु, नयेत्वनेत दइ मखु, पुनेत वसः दइ मखु, गुलिं ला मांबौपिं हे सु का धकाः मसी मखु। अय्‌पिं मस्त दु ला? बाः सु धकाः हे म्हमस्यू, मां सु धकाः म्हमस्यू। थ्व ला परिवारपिं बांलाक दइ मखु, धन सम्पत्ति बांलाक दइ मखु, नयेगु त्वनेगु बांलाक दइ मखु। धायेबलय् अन्धकारय् च्वंपिं समान। व फुक्कं थःगु कर्मया विपाक धकाः मस्यू वं। जि दुगि मगि याचक जुयाः जन्म कयाच्वंगु जिगु हे कर्मया विपाक। जितः परिवार सम्पत्ति मदयाच्वंगु जिगु कर्मया विपाक। जितः थुयागु दुःख कष्ट आपत्ति विपत्ति जुयाच्वंगु थ्व जिगु पूर्व जन्मया कर्मया विपाक धकाः मस्यू। व हे थासय् च्वनाः वं हाकनं थ्व वर्तमानय् छु याइ ले, वं शरीरं प्राणी हिंसा याइ। वर्तमानय् च्वनाः वं छु याइ, खुया कायेगु याइ। वर्तमानय् च्वनाः वं व्यभिचार याइ। शरीरद्वारा यायेमाः फुक्क पाप कर्म हानं वं याइ। न्हापा नं अथे याना वः, हानं अथे याइ। थ्व ला। अनं लिपा वर्तमानय् उलिमछि दुःख कष्ट हनाच्वंम्ह, दुगीमगी याचक जुयाच्वंम्ह, वयागु पीडा जुयाः, वयागु शोक सन्ताप जुइका च्वनेमाःम्ह, थ्व जिगु पाप कर्म विपाक धकाः बिचाः मयासें वं वर्तमानय् हाकनं छु याइ? थःगु स्वार्थया लागि वं मखु खँ ल्हाइ। वं मखु खँ ल्हानाः ज्या याइ, चुकली खँ ल्हाइ, कर्पिन्त माःमाःगु खँ ल्हानाः स्यंकी। लोकयात समाजयात निन्दा याइ, अपमान याइ, उइत थुइत मखु खँ ल्हानाः ला सकसित दुःख कष्ट बी। माःमाःगु खँ ल्हानाः जुइ। उइगु थुइगु उखें थुखें खँ ल्हानाः जुइ। थ्व ला धायेबलय् थुगु जूनिं नं वं छु याइ? वचनद्वारा नं मखु खँ ल्हाइ। अनं लिपा पुन्ना शरीरं वचनं जक मखु कि मनं नं वं मखु ज्या याइ। बुया मखु ज्या याइ ले वं कर्पिनिगु धन सम्पत्ति लोभ तइ। थःत ला धन सम्पत्ति मरु आः। अय्‌जूगु कारणं यानाः वं छु याइ? मेपिनिगु धन सम्पत्ति प्रति आसक्ति तयाः लोभ तइ। फलानाम्हय्‌सित थुलि दु, उलि दु, व दु, जितः नं दःसा गय् च्वं, जितः काय् दःसा गय् च्वं। मेपिनिगु धन सम्पत्ति प्रति छु लोभ तइ, आसक्ति याइ। थ्व ला। अनं लिपा व पावय् मजुलय् छु जुइ, द्वेष उत्पन्न जुइ, तं वइ, वैर भाव तइ, बदला कायेगु स्वभाव याइ। थ्व ला। व थें तुं हे मिथ्या दृष्टि जुइ। मिथ्या दृष्टि धइगु छु, सहीयात गलत, गलतयात सही धकाः थुइकी। थ्व ला। पुन्ना थुयापिं हाकुगु कर्म याइपिं, इपिं मृत्यु लिपा, थ्व ला, मृत्यु लिपा थुपिं एकान्त रूपं मिथ्या दृष्टि। बुझे जुल ला? थ्व झिगू अकुशल कर्मय् लगे जुइपिं एकान्त रूपं छु मिथ्या दृष्टि लाःपिं। थुइत कर्मपथ धाइ। कर्मपथ धइगु कर्म मध्ये दक्वसिबे बल्लाःगु पति। अय्‌जुयाः व कर्मपथ मिथ्या दृष्टि च्वनाः कर्मपथ याइपिनिगु हालत छु जुइ धाःसा, इपिं मरण पश्चात कि एकान्त रूपं इपिं गन वनी? दुर्गति धइगु नरकय् पतन जुइ। प्रेत लोक, असुर लोकय् नं मखु। असुर लोकय् नं भतिचा सुख दु, सय्‌कादी। असुर लोक नं द्यःपिनिगु लोक थें खः, तर व नं दुर्गति लाः। तर व नं भतिचा पुण्य दुपिं लाः वनी हन। आः थ्व झिगू अकुशल कर्म याइपिं निश्चित रूपं गन लाः वनी धायेबलय् असुर लोकय् नं वनी मखु, प्रेत लोकय् वनी मखु, इपिं निगू लोकय् वनी के स्थिर रूपं नरक लोकय् पतन जुइ, के भतिचा अन बचय् जूपिं जूसा तिर्यक लोकय् पशु जुयाः जन्म काः वइ। थुल ला हाकुगु विपाक दुगु हाकुगु कर्म धाःगु व हे। बुझे जु? आः गुलि गुलि मनूत थ्व मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म कयाः नं धर्म याये मसः, पुण्य याये मसः, ज्ञान मरु, दान बी मसः, शील पालन याये मसः, ध्यान च्वने मसः। अवस्था दःसां नं अभ्यास याये मखं, यायेगु कुतः मरु। अले झी उप छु जुइ ले, प्रायः व्यावहारिक कथं जक झी म्वायेत स्वइ नि ला। व्यवहारय् च्वनेमाः धाल, उइगु थुइगु कर्तव्य पुरे यायेमाः धाल, छेँयु ज्या धाल, परिवारयु ज्या धाल, बुँइयु ज्या जुल धाल, झी व्यवहारयु हिसाबं झी, तर झी धर्म कर्म यायेगु उप छखे लाः वने फु। प्रायः यक्वसित जुइगु थथे। अय्‌जुयाः पुन्ना गुपिं थ्व दश अकुशल शरीरं याइगु पाप कर्म यानाः, वचनं याइगु पाप कर्म यानाः, मनं याइगु पाप कर्म यानाः इपिं गन वनी? हाकुगु थासय् वनी। अय् च्वले खिउँगु थासय् च्वनाः खिउँगु थासय् वनीपिं। थ्व ला अय्सा थुकियात छु कर्म धाइ? हाकु विपाक दुगु हाकुगु कर्म। अले अन वनाः नं छु जुइ ले धकाः धायेबलय्, आः विपाक ला बिल, गन विपाक ब्यू ले? नरकय् जन्म कायेत विपाक बी। तिर्यक लोकय् जन्म कायेत विपाक बी। व जन्म काःगु अवस्थानिसें कयाः अन गुलि आयु दु खः, व आयु तक इमित दुःख विपाक खनेमाली। दुःखयात स्पर्श याःगु धाःगु हे व खः। आः जन्म जक काःगु ला मखु नि। अन जन्म काये धुंकाः अन गुलि आयु दु खः, व आयु दतले इपिं दुःख कष्ट हनेमाली। आः नरकया आयु गुलि दु स्यू ला? कल्पं कल्प तक आयु दु नरक लोकया आयु। थौं झीपिं सिनाः, छपिन्त थुइकेत जक धायेत्यना। थौं झीपिं सिनाः, यदि थौं हे झीपिं नरक लोकय् जन्म काः वन धाःसा, लिपा जन्म जुइम्ह भगवान बुद्धया पालय् नं झीपिं अन च्वत जुइ मखु नि। बरु थ्व मनुष्य लोकय् ध्वस्त जुयाः फुक्क सिधयाः मेम्ह बुद्ध उत्पन्न जुइ लाइ तिनि, तर नरक लोकया आयु फुइ मखु। थौं थौं सीम्ह उलि तक नरक लोकया आयु दु। थ्व ला अय्सा अन जन्म काःगु जक मखु। अन जन्म कयाः अझ कल्पं कल्प तक अझ नरक लोकया दुःख भोग याये माली। अय्सा हाकुगु विपाक दु, हाकु कर्म धाःगु वया बुझे। बुझे जुल ला? अनं लिपा पूर्ण जिं मेगु छगू कर्मया विषयलय् नं छन्त कने। व छु ले धकाः धायेबलय् तुयु विपाक दुगु तुयुगु कर्म। विपाक गुयागु ले? तुयु। थन तुयु धाःगु हे छु ले धायेबलय् तुयु विपाक धाःगु हे सुख। तुयु विपाक धाःगु हे सुख। तुयु कर्म धाःगु हे छु ले? कुशल कर्म, पुण्य कर्म। पुन्ह गुलि गुलि थ्व संसारय् मनूत दु, व मनूतय्सं शरीरं कर्म याइ, वचनं कर्म याइ, मनं कर्म याइ, कर्मयात सञ्चय याइ। शरीरं कर्म याइबलय् वं द्वेष मतसे, थ्व शब्द छ्यलातःगु, द्वेष मतसे शरीरं प्राणिहिंसा याइ मखु, प्राणिहिंसा याःगु सट्टा सकल सत्त्व प्राणीपिन्त दया माया तइ। द्वेष रहित कर्पिनिगु खुया कायेगु, लुतय् याना कायेगु सट्टा वं कर्पिन्त दान बी, सहयोग बी, कर्पिन्त नके त्वंके याइ। दुगि मगि याचकपिन्त थःम्हं फुति दान बी। श्रमण ब्राह्मणपिन्त गौरव तयाः सत्कारपूर्वक दान बी। थ्व ला न्हाचायाम्ह छु, खुया काइम्ह जुल। आःयाम्ह छु जुल, खुया कायेगु सट्टा थःम्हं दान बीम्ह, थःम्हं कर्पिन्त ग्वाहालि याइम्ह, उपकार याइम्ह, सकसित सुख शान्तिया लागि भरोसा बीम्ह। थ्व ला वथें तुं हे व्यभिचार याइ मखु। वथें तुं हे थःगु स्वार्थया लागि गबलें नं व मखु खँ ल्हाइ मखु। कर्पिन्त चुक्लि खँ ल्हाइ मखु। कर्पिन्त म्वाःम्वाःमरु खँ ल्हाना जुइ मखु। बरु मेपिन्त सुख शान्तिया लागि अर्थ, धर्म उपदेश बी, ज्ञान गुण बी, मिलय् मजूपिन्त मिलय् यानाबी। थ्व ला गुलि गुलिसिं याइ नि। दाजुकिजापिं मिलय् जुइ मखु, परिवारपिं मिलय् जुइ मखु, इमित मिलय् यायेत खँ ल्हानाबी। बांलाःगु हे ज्या। मला, गुलिं मखुलिं वनाच्वनीपिं दु, पाप कर्मय् लगे जुयाच्वनी, अकुशल कर्मय् लगे जुया, इमित सही मार्गय् हयेत ज्ञान गुण बी, उपदेश बी। ला मखु खँ ल्हायेगु सट्टा सत्यवादी जुइ। थ्व ला वयागु तरिका लोकयात अर्थ धर्म उपदेश बियाः प्यंगू दुर्गति बचय् यानाः सुगतिगामी जुइत लँ क्यना बीम्ह, उपदेश बिया बिज्याःम्ह, ज्ञान गुण बिया बिज्याइम्ह। अनं लिपा वसपोलया चित्त सन्तानय् सुइगु धन सम्पत्ति प्रति लोभ दइ मखु, आसक्ति जुइ मखु। थःत अधिकार मरुगु, थःगु धाये मफुगु चिजयात गुबलें नं लोभ तःवनी मखु, मिखा वनी मखु। थ्व ला व थें तुं सुया प्रति द्वेष भाव उत्पन्न याइ मखु, तं वय्‌की मखु। सकसित मैत्री भाव तइ। फुक्कसित जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, सकसिया जीवन सुथं लायेमा, बांलायेमा। सुथय् नं अथे प्रार्थना याइ, न्हिनय् नं अथे प्रार्थना याइ, बहनी द्यनेबलय् नं प्रार्थना याइ। ला, वइगु चित्त मैत्री नं चाइ। सकसित नं उतिकं हे मैत्री भाव तइ। चाहे म्हसीमा, चाहे म्हमसीमा, चाहे थःथिति जुइमा, चाहे मेपिं जुइमा, न्ह्याम्हसित नं छु याइ? उतिकं हे भेदभाव मयासें सकल सत्त्व प्राणीपिन्त उलि हे दया माया मैत्री भाव तयाः बांलाःगु भिंगु व्यवहार याइ। थ्व ला। अनं लिपा मिथ्या दृष्टि दइ मखु, व सही मार्गय् वनी। मिथ्या दृष्टि नं अलग जुइ, छुटे जुइ। ला, गुकथं मिथ्या दृष्टियात त्याग याये धुन ला सम्मा दिट्ठि दइ। सम्यक दृष्टि दये धुन ला उइत सम्यक संकल्प दयावइ। सम्यक संकल्प दयेबलय् उइगु सम्मा कम्मन्त, कर्मान्त बांलाः वइ, ज्या बांलाः वइ, वचन बांलाः वइ, आजीवन यापन यायेगु ठीक जुयावइ। सम्मा दिट्ठि दत ला छु जुइ ले धायेबलय् उइगु सम्यक व्यायाम, सही तरिकां व व्यायाम याइ निर्वाण प्राप्त कायेत। ल? अनं लिपा सम्मा सति, ल? सही तरिकां उइत होश दयावइ। सम्यक समाधि, सही तरिकां ध्यान च्वनी। अय्‌सा दक्वसिबें महत्त्वपूर्ण छु ले? सम्मा दिट्ठि। थ्व ला मिथ्या दृष्टि लाःम्ह एकान्त रूपं निथाय् जन्म काःवनी धइगु ला। गन जन्म काःवनी? के? गन, देवलोकय् धइगु ला? निश्चित रूपं गन वनी व? नरकलोकय् वनी। भतिचा अन बचय् जूसा तिर्यक लोकय्। थ्व ला सम्यक दृष्टि लाःम्ह निश्चित रूपं गन वनाः जन्म काःवनी ले धकाः धायेबलय् देवलोकया नां छगू कयातःगु दु। छु देवलोक धाःसा, शुभकिन्नक देवलोकय् जन्म काःवनी। ला, शुभकिन्नक देवलोकय् जन्म काःवनी। अनंलिपा वसपोलं छु ले धायेबलय् अन च्वनाः सुख जक अनुभव याइ। अय्‌जुयाः तुयु विपाक धाःगु हे सुख, तुयु कर्म धाःगु हे छु ले? कुशल कर्म। ला, कुशल कर्म याइपिं व्यक्तिपिं मरणं लिपा गन? शुभकिन्नक धइगु देवलोकय् वनाः, व खास ब्रह्मलोक ला देवलोक, अन वनाः इपिं सुख अनुभव याइ। इमित दुःख उपद्रव मखु, सुखै सुख का। आः निगू ठ्याक्क उल्टा का ला। हाकु विपाक दुगु हाकुगु कर्म, तुयु विपाक दु तुयु कर्म। हाकु विपाक दु हाकु कर्म, कि नरकलोक, कि तिर्यक लोक। तुयु विपाक दु तुयु कर्म गन वनी? शुभकिन्नक देवलोक। अले अन जन्म काइबलय् निसें उइत सुख बियाहइ, सुखया विपाक बी। म्वाना च्वंतले सुख दइ। थ्व ला का। अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ पुन्न। आः जिं स्वंगू प्रकारया कर्मया विषयलय् नं कने छन्त। स्वंगू प्रकारया कर्म छु धाःसा, हाकु नं तुयु नं विपाक दुगु हाकु तुयुगु कर्म। बुझे जुल? स्वंगूगु धायेबलय् निगू नं मिक्स का। आः हाकुगु नं तुयुगु नं कर्म धकाः धइपिं गय् ले धायेबलय् उप झीपिं लाःगु का। थ्व 3 नम्बरया पति प्रायः याइसले धायेबलय् झीपिं उप लाः। छाय्धाःसा हाकु नं दु, तुयु नं दु। न्हाचः निगू नं कने दु नि। हाकु धइगु छु 10 अकुशल, तुयु धइगु छु ले 10 कुशल। बुझे जु? 10 अकुशल नं याइम्ह, 10 कुशल नं याइम्ह। गुबलें गुबलें पाप कर्म नं याइ, गुबलें गुबलें धर्म नं याइ। झी मलाः ला उके? लाल कि मलाः? पहिलो दोस्रो लाः ला मलाः, मुक्कं मलाः नि झीपिं, हला। मुक्कं झी हाकु कर्म नं मयाना नि, हला। अले मुक्कं तुयु कर्म नं याः ला? मजू। आः झी छु ले निगू नं याइपिं, हला। हाकु कर्म नं याइपिं, अनंलिपा जु तुयु कर्म नं याइ। हाकु कर्म याइ ले धाले अवस्था वय्‌सा मखु नं ज्या याइ। थःत स्वार्थी लागि, थःत छुं फाइदा वये धुन मखु ज्या याइ। लिफः हे स्वइ मखु। जुइ जुइ। मखु खँ ल्हाये माःसां, खुया काये माःसां, लुतय् याना काये माःसां, न्ह्यागु याये माःसां थःत फाइदा वये धुन ला व मयाइ मखु धायेबलय् हाकु कर्म नं जू। अनंलिपा झी बिहारय् वयाः दान नं बियाच्वनी, बाखं नं न्यनाच्वनी, शीलपाल नं यानाच्वनी, बुद्ध पुजा नं यानाच्वनी, ध्यान नं च्वनी। अले थ्व छु ले? थ्व तुयु कर्म। धायेबलय् हाकु नं कर्म जुइ, तुयु नं कर्म जुइ। बुझे जु? अले थ्व हाकु नं कर्म, तुयु नं कर्म जुइपिं, हला, इमित छु जुइ ले धायेबलय् मरण पश्चात दुःख नं भोग याये माली, सुख नं दइ। निदां दइ। अले प्रायः ला इपिं हाकु नं कर्म याना, तुयु नं कर्म याना, तुयु कर्म बल्लात धाःसा इपिं गन मनुष्य लोकय् जन्म काः। थ्व मिक्स जुइपिं उपजन्म काःपिं गन धाःसा छगू मनुष्य लोक, अनंलिपा छगू असुर लोक, छगू प्रेत लोक। अन जन्म काःवनी। थ्व निगू नं मिक्स जूपिं। गुबलें गुबलें देवलोकय् नं जन्म काःवनीगु अवस्था दइ। बुझे जुल? थ्व निगू नं मिक्स जुइपिं गबलें गबलें जक का। इपिं गन देवलोकय् नं जन्म काःवनीगु अवस्था दु। तर देवलोकय् जन्म काःवंसां नं इपिं द्यःपिं मध्ये दक्वसिबय् क्वय्‌लाःपिं द्यः जुयाः जन्म काइ। अय्‌सा द्यःपिं बिचय् नं निथर दु का। स्वर्गय् जन्म काइपिं द्यःपिं निथर दु। छछि प्रकारपिं द्यःपिं महेश शाक्य द्यःपिं धाइ का। अले छछि प्रकारपिं द्यःपिं अल्पे शाक्य द्यःपिं धाइ। महेश शाक्य द्यःपिं धइपिं थन जन्म जुइसाय्, थनच्युत जुयाः देवलोकय् जन्म जुइसाय् यक्व आनुभाव दइ का, ऐश्वर्य दइ का, प्रताप जुइ का, तेजस दइ का, फुक्क द्यःपिन्सं मान सम्मान याइ का, गौरव तइ का, सत्कार याइ का। इपिं महेश शाक्य द्यःपिं। अले अल्पे शाक्य द्यःपिं धइपिं व द्यःपिन्त नोकर चाकरी याइपिं द्यःपिं। बुझे जु? ततःधंपिं द्यःपिन्त नोकर चाकरी याइपिं द्यःपिं। गथे छपिन्त व मदुसा मनुष्य लोकय् नं गुलि गुलि यक्व धन सम्पत्ति दुपिं, यक्व साहुमहाजन जुयाः जन्म काइपिं दु। तर हाकनं मेपिं मनूत नं दु, पुरा हे छु ले व साहुमहाजनपिन्त नोकर चाकरी यानाः दासी जुयाः माला, इपिं नं मनूत खः, इपिं नं मनूत खः। बुझे जु ला? तर इपिं तसकं च्वय्‌लाःपिं, व दासी जूपिं क्वय्‌लाःपिं। निम्हं मनूत खःसां नं पाः। व थें तुं देवलोकय् नं महेश शाक्य द्यःपिं धकाः धइपिं झी थन साहुमहाजनपिं थें धायेमाल का। अल्पे शाक्य द्यःपिं धइपिं थन दासीपिं थें जुइ का। ततःधंपिं द्यःपिन्त नोकर चाकरी यानाः फुक्कं ज्या यायेमाःपिं द्यःपिं। अय्‌सा देवलोकय् नं अथे हे खः। झी धायेबलय् जक देवलोकय् जन्म काःवने दःसा ज्यू धाइ का। देवलोक नं मनुष्य लोक थें खः। तर झीसं यक्व सुख दु का। आयु यक्व दु का इमित। बुझे जु ला? का। आः थ्व मिक्स कथं याइपिं ला, हाकुगु कर्म नं याइपिं, तुयु नं कर्म याइपिं, प्रायः गन वनाः जन्म काःवनी धयो, असुर लोकय् जन्म काःवनी य, प्रेत लोकय् जन्म काःवनी य, अनंलिपा मनुष्य लोकय् नं जन्म काःवनी य, गुबलें गुबलें जक देवलोकय् जन्म काइ। थ्व प्यथाय् जन्म काःवनी का इपिं। आः झीपिं थ्व प्यथासय् चाःहिलाच्वनी का। आः थ्व हे हाकु नं तुयुगु नं कर्म याना वन धाःसा थ्व हालतं आःया परिस्थिति कथं कन्हय् झीपिं प्वाक्क सित धाःसा हाकनं मनुष्य लोकय् जन्म काः वइ धइगु छुं हे ग्यारेन्टी मरु। झीके छुं हे ग्यारेन्टी मरु। शतकरा 1 प्रतिशत हे हाकनं मनुष्य लोकय् जन्म काः वइ धइगु नं ग्यारेन्टी मरु। बुझे जू ला? उपाः गन वनी रे हो? कि प्रेत लोकय् वनी, कि गन? असुर लोकय् वनी। थ्व ला गुलि गुलि जक वइ का मनुष्य लोकय्। अझ मनुष्य लोकय् इस कारण देवलोकय् अझ नं इस कारण कम जुइ तिनि। हजारौं, लाखौं, करोडौं, अरबौं, खरबौं मध्ये छम्ह दइ जि देवलोकय् वनी। थ्व मिक्स धर्म याना। हाकु नं तुयु नं कर्म याःपिं मध्ये। थ्व ला? अन मनुष्य लोकय् वइपिं अन हजारौं, लाखौं, करोडौं मध्ये ग्वम्ह वइ धाये मफु। थथे मेपिं फुक्क गन गन वनी ला? का आः निगू नं मिक्स याना कर्म याइपिन्त जुइगु हालत खन ला? आः छु यायेगु धइगु थःम्हं हे निर्णय यायेगु, थ्व बाखं न्यने धुंकाः का। अनं लिपा लास्टय् वइ, थ्व तसकं गम्भीर पति विषय का। थ्व काचाक्क थुइ मखु का। थ्व छु धकाः धाःसा हाकु नं मखुगु, तुयु नं मखुगु, तर विपाक दु। स्वःसा शब्दय् गुयावले हाकु नं मखुगु, तुयु नं मखुगु, विपाक दुगु, हाकु नं मजूगु, तुयु नं मजूगु कर्म। गुयाव कर्म जुइ। थ्व ला थुइके थाकु। बुझे जू ला? थ्व गुयाव कर्म धकाः धाःसा सीकि, गुयाव कर्म दये मरुसा, व कर्म छु ले धायेबलय् हाकुगु कर्मयात नं क्षय यायेगु कर्म, तुयु कर्मयात नं क्षय यायेगु कर्म। थ्व लास्टय् पति। बुझे जू ला? आः च्वय् गुलि नं उल्लेख जूगु स्वंगू कर्म, व स्वंगू कर्म छु जुइ ले धकाः धायेबलय् स्वंगू लोकय् जन्म काःवनीत व कर्म ग्वाहालि जुइ का। हाकुगु कर्म, हाकुगु विपाक बीगु पूर्ण रूपं व दुर्गति पतन जुइ का। सीकि, दुर्गति पतन जुइगु कर्म। प्यंगू दुर्गति। थुल ला? अनं लिपा तुयु विपाक दुगु तुयुगु कर्म धाल ला मुक्कं हे व छु ले देवलोकनिसें कयाः ब्रह्मलोकय् तक जन्म काःवनीगु बांलाःगु कर्म का। बुझे जू? प्यंगू दुर्गति वन। च्वय् शुभकिन्नक धाल ला ब्रह्मलोक। सीकाति ब्रह्मलोक शुभकिन्नक। ब्रह्मलोक 20 वटा दु। 20 वटा व आः छु चार वटा गुलि जुल? 24 वटा जुल का। अनं लिपा तुयु नं हाकु नं कर्म याइपिं दु। इपिं गन वनी धइगु? मनुष्यलोक, देवलोक, प्रेतलोक, असुरलोक। देवलोक ग्वःगु दु? 10गू दु। खुगू दु। मनुष्यलोक छगू न्हय्‌गू। थुल ला? थ्व फुक्कं याइबलय् 31गू भुवन दइ का। धायेबलय् व स्वंगू कर्म थ्व संसारय् न्ह्याबलें नं छु जुयाच्वं ले धकाः धायेबलय् चर्चा यानाच्वं का। हाकु कर्म याःपिं, तुयु कर्म याःपिं, मिक्स कर्म याःपिं, इपिं मृत्यु लिपा थ्व संसारय् हाकनं हाकनं जन्म कयाः थ्व संसारय् चर्चा यानाच्वंपिं। बुझे जू? 31गू भुवनय्। 4 नम्बरया कर्म गुयाव कर्म धाःसा हाकु कर्मयात नं रोके याइगु, तुयु कर्मयात नं रोके याइगु। अय्‌जुयाः हाकु नं मरुगु, तुयु नं मरु धाःगु। बुझे जू ला? थ्व भचा थाकु पति। धायेबलय् आः तक झी गुलि नं यानाच्वं दक्वसिबय् न्हापां नि थ्व भचा थुइके नं थाकु, याये नं थाकु पति। निर्वाण प्राप्त याना कायेत थ्व आः कन्हय् बांलाक थुइका बिज्याहुँ, बुझे जुइ अले। थ्व कर्म आः पछि प्रकार वःगु जुयाः थौं कनीबलय् थुइका। मेगु मेगुबलय् कंसां नं मनूतय्‌त थुइ मखु। भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु धाःसा, निर्वाण प्राप्त याना कायेत, संसार दुःखं तरे जुइत अकुशलयात नं त्याग यायेमाः, कुशलयात नं त्याग यायेमाः। पापयात नं हटे यायेमाः, पुण्ययात नं हटे यायेमाः। आः मेगुबलय् थथे याना धाःसा भचा गडबड जुइ ला। पापयात हटे यायेगु ला ठीक हे जू, आः पुण्य नं हटे यायेमाः धाःबलय् अलमलय् जुइ। आः थन थुइका। स्वंगू कर्म ला न्हापा वने धुंकल नि। आः थ्व हाकु नं मजूगु, तुयु नं मजूगु धाःगु छु धाःसा, हाकुयात नं हटे याना, तुयुयात नं हटे याना, छुं हे कर्म मयासें कर्मयात पूर्ण रूपं क्षय याइम्हय्‌सित जक निर्वाण प्राप्त जुइ। थ्व ला आः मथूसा जिं छपिन्त हाकनं थुइका बी। थ्व भचा थाकु दइ नि। हाकनं लुमंके। आः छपिन्के क्वेश्चन न्यनाः हे जिं बाखं कने, अले थुइका। हाकु कर्म याइपिं मृत्यु लिपा गन जन्म काइ? आः ला धाये सः जुइ नि, धयाबिज्याहुँ। हाकु कर्म याइपिं मरणं लिपा गन वनाः जन्म काइ? भचा तःसः यानाः धा रे, ग्याग्याक धायेमाः। मिले मजुल ला जिं मिले याये नि। प्रश्न न्यनेबलय् धाइ मखु। हला, गन? के नरक लोकय् वनी, के तिर्यक लोकय् जन्म काइ। का हाकु कर्म विपाक अन का। धायेबलय् हाकनं जन्म काये माल कि म्वाः? माः। गन वनाः जन्म काली? दुर्गति वनाः जन्म। क्लियर जुल ला व छगू? का अय्‌सा हाकु कर्म याये ज्यूल कि मज्यू? मज्यू। अनं लिपा तुयु कर्म याइपिं मरणं लिपा छु जुइ? देवलोकय् जन्म काइ, द्यः जुयाः जन्म काइ, ब्रह्म जुयाः जन्म काये फु, मनू जुयाः नं जन्म काये फु। हाकनं जन्म काये माल कि म्वाः? हाकनं जन्म काये माल ला छु जुइ? हाकनं जन्म काये माल ला छु जुइ? हाकनं जन्म काये माल ला बैस वने माली। हाकनं जन्म काये माल ला बिरामी जुइ। हाकनं जन्म काये माल ला मृत्यु जुइ। अय्‌सा तुयु कर्म यानाः हाकनं जन्म कायेगु ठीक जुल कि मजू? मजुल मखु ला? आः क्लियर जुल ला? अय्‌सा दुःखं तरे जुइगु खःसा छु याये माल? हाकु कर्मयात नं रोके याये माल, तुयु कर्मयात नं रोके याये माल। बुझे जुल ला? तुयु कर्म यात ला छु जुइ ले? हाकनं हाकनं जन्म काइ, देवलोकय् जन्म काइ, मनुष्य लोकय् जन्म काइ, ब्रह्मलोकय् जन्म काइ, तर जन्म ला जन्म हे खः। मखु ला? न्हापा झी तुयु कर्म यानाः ला मनुष्य लोकय् जन्म काः वःगु नि, तर दुःख फुत ला ले? जन्म जूबलय् निसें आः तक दुःख सियाच्वंगु दु। आः तुयु कर्म यानाः जिल ला? मजिल। मखु ला? तुयु कर्म यानाः झीपिं, मखु ला, बल्ल तल्ल मनुष्य लोकय् जन्म काः वल नि, जन्म ला जुल का। आः मनुष्य लोकय् जन्म जुयाः सुख दत ला? मचाबलय् मचाबलय् हिसाबं दुःख सिया। ल्याय्म्ह ल्यासेबलय् ल्याय्म्ह ल्यासेबलय् बारे दुःख सिया। आः थन मांया बाया उमेरय् थ्यन, बाज्या अजिया उमेरय् थ्यन, आः सुख दत ला? आः नं घ्वंगुस्याक द्यनाः ज्या हे याये मानि। छेँया हालत स्व, उतिकं दुःख। लोकया स्वभाव स्व, उतिकं दुःख। धायेबलय् तुयु कर्म यानाः जक सुख दु ला? मरु। छपिं बिचाः याइ, झीसं अन देवलोकय् च्वंपिं सुख दु जुइ, जि नं स्वर्गय् वनेमाली धकाः बिचाः। देवलोकय् नं दुःख दु। द्यःपिन्त द्यःपिंगु हिसाबं दुःख का। मनूतय्त मनूतय्गु हिसाबं दुःख का। पशुतय्त पशुतय्गु हिसाबं दुःख का। व थःथःगु तरिकां दुःख का। बुझे जू ला? आः थन नं स्वयाबिज्याहुँ ले। छम्ह छम्ह छगू छगू तरिका पाः नि, मपाः ला? थेक स्वयेबलय् सुइत नं दुःख दुसें च्वं ला? फुक्कं न्ह्यू ख्वाः व, चट्ट चिट्ट जिंक लंलि फिना व, मखु ला, तिस्तासा तिना व, बांलाक वया ब्यारे व, फुक्कसिगु ख्वाः स्वयेबलय् न्ह्यू ख्वाः व। सुइत नं दुःख दु थें च्वं ला? मच्वं। बिस्तारं खँ ल्हाना वने मानि का। अले बिस्तार बिस्तारं घर घर कहानी कना हयेबलय् दुःख मरुम्ह सु छम्ह हे दइ मखु ला। वं नं कना, जिमि छेँय् थथे अथे, भौ थथे, काय् थथे, बार जक भौया बारे कना यो माजुपिन्सं। मखु ला। अले भौपिन्सं छु धाइ, जिमि माजु थुयाम्ह, वयाम्ह, थथे, वं नं धाये फक धया यो, कने फक कना यो वं नं। अनं लिपा छु धाइ, श्रीमान श्रीमतीया विषयलय् वइबलय् श्रीमान भरेभर श्रीमतीया बारे व दा थ्व दा मरे कना हइ। श्रीमती नं छु धाइ, जिमि श्रीमान थुयाम्ह वयाम्ह। मखु ला। फुक्क दुःख हे दुःख, समस्या हे समस्या। झी मक्यंगु जक खः, मधाःगु जक खः। अय्‌जुयाः धायेगु मधायेगु जक पाः, स्यू मस्यू जक पाः, मखु ला। तर फुक्कसित नं दुःख दु ला कि मदु? दु ला? दु। अय्‌सा कुशल कर्म यानाः हाकनं हाकनं जन्म काये माल धाःसा दुःख मदया वनी? दुःख द हे दइ। बुझे जू ला? छम्ह छम्हय्‌सिगु अलग अलग दुःख। द्यःपिन्त नं अथे हे दुःख दु। इमि नं समस्या दु। बुझे जू ला? आः स्वर्गय् च्वंपिं द्यःपिनिगु बारे झीसं मस्यू नि ला? तर द्यःपिनिगु बाखं ला न्यनातया नि ला? रामायणय् रामद्यःया बारे न्यनातया, कृष्ण लीलाय् कृष्ण भगवानया न्यनातया, स्वस्थानी वइबलय् अन छु महाद्यःया वइ, अनं लिपा झी छु नारायण विष्णु भगवानया पति छु बाखं कंकेगु धाइ? सत्यनारायण बाखं कनेगु। व फुक्क बाखं वइबलय्, स्वस्थानी वइबलय् महाद्यः दुःख मजू? महाद्यः दुःख भोग मयाः? अन सतीदेवी मरयाः पृथ्वीभरि अन शरीर पाछुयाः गुलि जक दुःख जुल। मजू? राम भगवान दुःख मजू? 14 वर्ष तक वनवास च्वनाः सीता हरण याःबलय् सीता मरुबलय् निसें दुःख मजू? मजू? कृष्ण लीलाय् कृष्ण भगवान दुःख मजू? अले छु ले? अले द्यःपिं नं दुःख दु कि मदु ले? झी मनुष्य लोकय् जक दुःख दु खः ला, मनूतय्‌त जक दुःख दु खः ला, द्यःपिन्त नं दुःख दइ दु। न्ह्याम्ह द्यःया बारे बाखं कंसा नं द्यःपिन्त नं दुःख दु। बुझे जू ला? अय्‌जुयाः दुःख मरुपिं थ्व संसारय् सुं हे मरु। अय्‌सा भगवान बुद्धं कनाबिज्याःगु छु ले? हाकु कर्म जक क्षय याये मखु, तुयु कर्म नं क्षय याये माल। तसकं थाकु, गम्भीर। हाकु कर्म क्षय यात ला छु जुइ? दुर्गति जन्म काये माल। क्वचाल, प्यंगू लोक क्वचाल। हे। अनं लिपा हाकु तुयु नं कर्म यानाच्वंपिं गुलिं गुलिं तुयु कर्मय् लाःपिं गन जन्म कयादियो? मनुष्य लोक, देवलोक। यदि व नं रोके यात धाःसा मनुष्य लोकय् नं जन्म काये म्वाःल, देवलोकय् नं जन्म काये, ग्वःग्वः वन, 11गू लोकय् जन्म काये म्वाःल। बुझे जू ला? आः तुयु कर्म बाकी दनि। व तुयु कर्म नं पूर्ण रूपं हटे यात धकाः धाःसा ब्रह्मलोकय् नं जन्म काये म्वाःल। ब्रह्मलोक गुलि दु? 20वटा दु। धायेबलय् 20वटा ब्रह्मलोकय् नं जन्म काये म्वाःल। सुगति कथं दुगु बलय् न्हय्‌गू लोकय् नं जन्म काये म्वाःल। दुर्गति कथं दुगु प्यगू लोकय् नं जन्म काल। 31गू भुवनय् गनं जन्म काये म्वाःल धाःसा आः छु जुल ले? जास्यल निर्वाण। वयागु कर्मयात धाइ छु ले? हाकु नं मखुगु, तुयु नं मखुगु, विपाक दु। विपाक दु नि, निर्वाणय् वने फु नि, विपाक दु। तर गुयागु कर्म ले? हाकु नं मखुगु, तुयु नं मखुगु कर्म। आः बुझे जुल ला? थुल ला? धने थ्व खः ला? थ्व 4 नम्बरयागु पति। 4 नम्बरयागु पति थ्व कर्म। थ्व कर्म सुनां याइ ले धायेबलय् सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गफलय् थ्यनीपिन्सं थ्व 4 नम्बरयागु कर्म याइ। झीसं यायेगु ला पत्ता हे मरु। झी ला 3 नम्बरयागु कर्म यानाच्वनीपिं। बिस्तार बिस्तार छु याउ? 4 नम्बरयागु कर्म वये माल। थुल ला? अले भगवान बुद्ध थुकथं पुन्न व श्रेणीया ला निम्ह अन बाखं न्यनाच्वंपिं नि ला भगवान बुद्धं थ्व प्यंगू कर्मया विषयलय् कना बिज्याःबलय् पुन्न व श्रेणीया तसकं लय्ताल का। खुसी जुल, प्रसन्न जुल। ओ भगवान शास्ता, जिपिं थौं तक अज्ञानी जुयाः, मला, धर्म मथुयाः, ज्ञान मरुयाः छु जुयाच्वन धकाः धायेबलय् थुयाउ थुयाउ मिथ्या दृष्टि लानाः जिपिं खिचा थें म्वाये कथं जिपिं व्रत च्वनाच्वना। सा मे थें म्वाये कथं जिपिं व्रत च्वनाच्वना। जिमिसं न्यनातयागु अनुसारं ला कुकुर व्रत च्वनलाय् ला सिनावनी धुंकाः देवलोकय् वनी धकाः बिचाः यानाः थुलिमछि वर्षौं वर्ष तक जिपिं थथे यानाः व्रत च्वनाच्वना। व थें तुं हे गोव्रत च्वनलाय् सिनावनी धुंकाः जिपिं ला देवलोकय् द्यः जुयाः जन्म काइ धकाः जिमिसं न्यनातया। व हिसाबं जिपिं थथे व्रत च्वना। तर थ्व कुकुर व्रत च्वंसां, गो व्रत च्वंसां ला मरण पश्चात लिपा ला तिर्यक लोक वा नरकय् लोकय् जन्म काः वनीतिनि जिमिसं गुबलें द्यने मन। भगवान शास्ता छपिन्सं छगू छगू दत्तलि कर्मया विषयलय् जिमित ज्ञान बिया बिज्यात। गथे भ्वपुयातःगु थलयात उलाः क्यने थें स्पष्ट रूपं क्यना बिज्यात भगवान शास्ता। व थें तुं हे लँ दापू जुयाच्वंम्ह मनूयात गुगु सही मार्ग क्यना बी थें क्यना बिज्यात भगवान शास्ता। अन्धकारय् च्वनाच्वंम्ह मनूयात जः बी थें तुं थःपिन्सं मत च्याका बी थें जिमित ज्ञानया मत बिया बिज्यात भगवान। अतिकं हे ला जिपिं लय्ताल, आश्चर्यजनक, अद्भुतजनक, खुसी जुल धकाः गुम्ह चाहिँ पुन्न ला कोलीय जनपदय् च्वंम्ह पुन्न, अय् धुंकाः गोव्रत च्वंम्ह पुन्न भगवान बुद्धयाथाय् वयाः नमस्कार भगवान शास्ता, थौंनिसें आःनिसें जि छपिंगु चेलाया रूपय् जितः मला भगवान बुद्धया शरणय् वंम्ह, धर्मया शरणय् वंम्ह, संघया शरणय् वंम्ह उपासकया रूपय् जितः स्वीकार याना बिज्याहुँ। जि थौंनिसें आःनिसें थ्व गोव्रत जिं त्याग याना छ्वये। जि भिंगु कर्म यायेवा, शरीर वचन मनद्वारां यायेगु भिंगु कर्म हे जिं याये। थ्व व्रत ला सुगतिगामी जुइत ग्वाहालि जुइ मखु धइगु जितः बुझे जुल। अय्जूगु कारणं यानाः कर्म व कर्मया विपाकया बारे विश्वास तयाः आः जि ज्या याना वने। छम्ह जि बौद्ध उपासकया रूपय् भगवान शास्ता छपिन्सं जितः स्वीकार याना बिज्याहुँ धकाः बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि धकाः वसपोलं त्रिरत्न शरण बिज्यात। आः झी थुकिं थुइके उलिमछि गोव्रतय् च्वनाः कट्टर जुयाच्वंम्ह, थ्व हे व्रत च्वनाः स्वर्गय् वने दइ धइगु मान्यता दुम्ह गुम्ह व पुन्न, वयागु कट्टर जुयाः न्हापांनिसें चले जुया वयाच्वंगु गु व्रत खः, हजारौं वर्षनिसें न्हापांनिसें चले जुयाच्वंगु व्रत। जब वसपोलं भगवान बुद्धया उपदेश यानाः कर्मया विषयलय् ज्ञान दयाः कर्म व कर्म विपाकया बारे न्यनाः उकिया ज्ञान दुबलय् हजारौं वर्ष पुलांगु परम्परागतं चले जुया वयाच्वंगु वयागु गोव्रतयात त्याग यानाः वसपोलं छम्ह बौद्ध उपासकया रूपय् भगवान बुद्धया शरणय् वने फु। आः झी उलिमछि बाखं न्यनाः उपदेश यानाः बिहारय् वयाः झी छु यानाच्वनीपिं आःतक म्हिगः नं जिक न्हापांनिसें वयाच्वं धकाः व हे छगूयात ज्वनाः आःतक त्याग याये मफुपिं। थ्व ला पुन्न व झीपिं बिचय् पाउ व एक। इमि त्वःता छ्वये फत, थःम्हं यानाच्वंगु गल्ती थःम्हं महसुस जुल, हे थ्व सही मखु धकाः थुल। मला, झीपिं छकः कट्टरपिं इपिं। मला, झी ला छु व्रत च्वना, इपिं का व्रत च्वंपिं। इपिं ला छु गोव्रत ला सा मे ला दु थें व्रत च्वनाः फुक्क याःपिं। आः झी ला अन महिना महिना छकः व्रत च्वनीपिं। इमि ला अन जीवन काःछि व्रत च्वंपिं। वर्षौं वर्ष तक अय्‌नं व्रत च्वनाः कट्टर जुयाः मला अय्‌नं व्रत च्वंपिं जब भगवान बुद्धया धर्म उपदेश यानाः ज्ञान काल, ज्ञान दत, थुल, त्याग यात, इपिं धर्मय् वन। इपिं सही मार्गय् वन। तर झी आःतक वने मफयाच्वन। थुल ला पानाच्वं वये मखु ला, झी नं ला वये बाखं न्यनाच्वनागु खः नि। गथे भगवान बुद्धं पुन्न व सेनीयात बाखं कंगु खः, जिं वये छपिन्त नं कनागु ला खः नि। वये बाखं न्यनाः इपिं परिवर्तन जूगु खः नि। मेगु बाखं मखु नि, थ्व हे बाखं न्यनाः ला परिवर्तन जू नि। तर झी मफु नि। हला? झी न्ह्याबलें छु धाइ, म्हिगः नं जिं गाके कने धुन नि। न्ह्याबलें छु धाइ, गु कने, कनी, कनी, बाखं कनी, कनी। लास्टय् या छु धाइ, न्हापा म्हिगः धाःथें। छु याये भन्ते, न्हापांनिसें याना वयाच्वं। न्हापांनिसें याना वयाच्वंगु त व छगूयात ज्वनी का। अले ज्वनी ज्वनी लाय् जुल, अले त्वःते फइ मखु का, त्वःते फइ मखु का। व न्हापांनिसें धाल ला त्वःते मफुत का ले। त्वःते फु, थःत चाहे मजूगु। मेपिन्त चाहे मजू मखु, थःत चाहे मजूपति व। बुझे जू, एक नम्बर थः नि थुइके माल नि। मेपिन्त ययेमा मययेमा, जीमा मजीमा व मेगु थासय्। दक्वसिबय् न्हापां थःम्हं नि थुइके माल कि थ्व जिं यानाच्वंगु सही जुल कि मजू, ठीक जुल कि मजू। छगू जक मखु, न्ह्यागु नं परम्परा नं वइ, न्ह्यागु नं धर्मत। व्रत च्वनीगु जक मखु, व्रत च्वनीगु ला दये त्वःता, न्ह्यागु नं संस्कार धर्मत माल। अय्‌जुया गुगु मिथ्या दृष्टि नं अलग जुइत सम्यक दृष्टि प्राप्त याना कायेत निगू ज्ञान दयेमाः झीके। निगू ज्या जुइमाल का। थ्व ला मिथ्या दृष्टि नं मुक्त जुइत। छगू छु ले धायेबलय् बारम्बार धर्म उपदेश न्यनेमाल, धर्म श्रवण यायेमाल। हिं? बारम्बार धर्म उपदेश न्यनेबलय् ज्ञान गुण दया वइबलय् व थःथःया परिवर्तन जुया वइ। झीत छु जुयाच्वं? ज्ञानया अभाव जुयाच्वं सीके। बिहारय् वल जक धायेवं ज्ञान परिपूर्ण जुइ मखु। बुझे जू? जि थन बिहारय् न्ह्याबलें नं वयाच्वनाम्ह, जि थन बिहारय् फलानु पदाधिकारी च्वनाच्वनाम्ह, थन जि बिहारय् वयाः न्ह्याबलें नं भन्तेयात सेवा यानाच्वनाम्ह, जि बिहारय् वयाः थन फुक्क ज्या यानाच्वं धायेवं ज्ञान परिपूर्ण जुइ, ज्ञान कायेमाल। बिहारय् वयेगु मेगु हे, बिहारय् वयाः धर्मकर्म यायेगु मेगु हे, बिहारय् वयाः कर्तव्य पुरे यायेगु मेगु हे, उकिं झीत पुण्य दइ। सीका बिज्याहुँ। पुण्य दइ। भन्तेयात सेवा यात ला पुण्य दइ, थन बँबि पुल ला पुण्य दइ, थन सरसफाइ यात ला पुण्य दइ, भगवानत स्वां धुं धूप यात ला पुण्य दइ। माला, थन गुलि नं बिहारया लागि झीसं तन मन धन बियाः ग्वाहालि यानाः कर्तव्य पुरे, व फुक्क झीत धर्म लागि पुण्य दइ। मदइ मखु, पुण्य दइ हे दइ। तर पुण्य यायेगु मेगु हे, ज्ञान कायेगु मेगु हे सीके वन। तर ज्ञान कायेत छु याये माल ले धायेबलय् के धर्म उपदेश न्यने माल, बारम्बार धर्म उपदेश न्यने माल, के धर्मया विषयलय् अध्ययन याये माल। किताब अध्ययन, व खँ ला थपाय्‌धंगु किताब दु थन, जि थुकिया बाखं कनाच्वना, गपाय्‌धंगु किताब दु। मज्झिम निकाय। थ्व मज्झिम निकाय धइगु सूत्र पिटकया छगू ग्रन्थ जक का। थ्व ला कि किताब अध्ययन याये माल, कि बाखं न्यने माल। बारम्बार उपदेश न्यनेबलय् वयात ज्ञान दयावइ। जब व ज्ञान दयावल वं छु जुइ ले? यायेत्यः, याये मत्यः, ज्यू मज्यू, भिंगु मभिंगु, धर्म अधर्म, कुशल अकुशल वं छुटे याये फइ का। अले तिनि झीपिं सही मार्गय् वने फइ का। थ्व ला। अनं लिपा दोस्रोपट्टि छु ले? योनिसो मनसिकार। योनिसो मनसिकार धइगु गुज्याःगु चिज ले धायेबलय् न्ह्यागु धर्मकर्म यायेत नं होश दयेमाल, अनं लिपा प्रज्ञा दयेमाल। सति नं माः, प्रज्ञा नं माः। थ्व निता दत धाःसा वइत ला सही मार्गय् वइ। अय्‌जुया मिथ्या दृष्टि नं अलग जुयाः सम्यक दृष्टिलय् वने फइम्ह व व्यक्ति का। बुझे जू ला? थथे भगवान बुद्ध उपदेश कनाः गुम्ह गोव्रत च्वंम्ह पुन्न भगवान बुद्धया उपासकया रूपय् वन, तिरत्न शरणय् वन। तर गुम्ह खिचा व्रत च्वंम्ह, कुकुर व्रत च्वंम्ह सु ले? अचेलक सेनिय। व सेनिय छु धाल, भगवान शास्ता, जि ला झन हे प्रसन्न जुल छपिं प्रति। छपिन्सं थ्व गु कना बिज्याःगु धर्म न्हाचः पुन्न धाःथें तुं भ्वपुइकातःगु थल ला उलाः क्यनी थें, लँ दापू जुयाच्वंम्हय्‌सित लँ क्यनाबी थें, खिउँ थासय् च्वनाच्वंम्हय्‌सित मत च्याकाबी थें, छपिन्सं जितः बांलाक उपदेश कनाबिल। जि अतिकं खुसि जुल। भगवान शास्ता, जि ला छपिन्त प्रव्रजित हे जुइ धाल। न्हाचःयाम्ह उपासक जक जुल, अनं प्रव्रजित जुइ धाल। अले भगवान बुद्धं छु धया, थ्व बुद्ध धर्मय् नं गथे सुरुंनिसें धर्मप्रति प्रति आस्था दुपिन्त जूसा भगवान बुद्धं धाय्‌साथं प्रव्रजित बीका, भन्ते याइका। तर अन्य धर्म मानय् यानाच्वंपिन्त भगवान बुद्धं धाय्‌सा प्रव्रजित याना बिज्याइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं सेनीया धाल, सेनी छ मेगु धर्म मानय् यानाच्वंम्ह, छन्त अःपुइ मखु थ्व धर्म छकलक अथे या। अय्‌जुयाः 4 महिना तक छ उपासकया रूपय् अभ्यास या, अले छन्त प्रव्रजित बी धाल का भगवान बुद्धं। सेनीया अचेलकं छु धाल, भगवान श्रेष्ठ, छपिन्सं जितः प्रव्रजित जक बिया बिज्यायेगु खःसा 4 महिना ला छु, 4 वर्ष तक जि छपिन्थाय् उपासकया रूपय् जि अभ्यास याये। जितः प्रव्रजित बिया बिज्याहुँ का। उलि तक परिवर्तन जुल। सु? सेनीया, खिचाया व्रत च्वनाच्वंम्ह, उलि परिवर्तन जुल। अनं लिपा 4 वर्ष तक व उपासक रूपय् च्वनाः भगवान बुद्धयाथाय् च्वनाः प्रव्रजित जुल। प्रव्रजित जुयाः यक्व समय मवंकं ध्यान भावना अभ्यास यानाः गुम्ह कुकुर व्रत च्वनाच्वंम्ह सेनीया थ्व संसारय् अरहन्तपिं मध्ये छम्ह अरहन्त जुया बिज्यात। फुक्क क्लेशं मुक्त जुया बिज्यात। थौं थुलि हे बाखं कने। झी नं सकलें थःथःम्हं गुलि नं जानी व अनजानी कथं चाय्‌क मचाय्‌कं गुलि नं झीपिं मखु ज्या यानाच्वंसा, मभिंगु ज्या यानाच्वंसा, उकिं झीपिं अलग जुइ फयेमा। व थें तुं हे पुलां पुलां मभिंगु संस्कार दःसा, व छखे तयाः भिंगु संस्कारय् वनाः झी नं याकनं याकनं थ्व दुःखं तरे जुयाः निर्वाणगामी जुइमा धकाः आशिका यानाः सकसिनं छकः साधुकार। अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप।